जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के भाई अक्की सिन्हा और मोर साथ है मोर भांचा, मोर नानचुन भांचा। आप मन देखत हो मोर नवा चैनल अक्की सिन्हा व्लॉग ला, आप सब्सक्राइब करो, लाइक करो। आज मैं आप मन ला दर्शन कराने वाले हूँ गणेश पंडाल के। संगवारी हो, मोर नजरिया से दिखाहूँ, आप मन देखना। अगर आप मन ला अच्छा लगी तो लाइक कर देना, नहीं अच्छा लगी तो भूल कर देना, थोकिन थोड़ा से। तो संगवारी हो, चलथन हमर नया ब्लॉग के तरफ। तो संगवारी हो, ये है कंकालीन तालाब के गणेश पंडाल। आप मन देख सकत हो कि बहुत ही भव्य तरीका से सजाए गे हे और बहुत ही आकर्षक दिखत हे ये गणेश पंडाल के गणेश महाराज। तो संगवारी हो, ये गणेश महाराज में आप मन ला दिखत हे गौरी गौरा के झलक, बहुत ही आकर्षक, बहुत ही मनमोहक। अब ये गणेश महाराज के बारे में आप मन ला का बताओं, ये तो अपन रिद्धि सिद्धि ला लेके मस्त बैठे हे। ये मोर फेवरेट गणेश महाराज हे, बहुत ज़्यादा फेवरेट हे और बहुत ही अच्छा है भी है। ये आप ला पुरानी बस्ती में देखे ल मिलही। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, बहुत ही भीड़ चलत हे, बहुत ही ज़्यादा भीड़। तो संगवारी हो, हमन आ गए हन बूढ़ा तालाब के गणेश महाराज के ये भव्य पंडाल मा। जैसे कि आप मन देख सकत हो, थोड़ा जल्दी जल्दी दिखात हो आप मन ला। ये देखिए, वाह, मजा आ गए। तो संगवारी हो, ये आप मन ला मिलही चांदनी चौक के पहली ये गणेश पंडाल प्रिंस क्लब। बहुत ही भव्य तरीका से ये भी सजा है अपन पंडाल। वैसे हर गणेश पंडाल भव्य तरीका से सजे है। आप मन ला देखे मजा आ जाही ये साल के गणेश पंडाल मन ला। कोरोना के बाद तो ये हमर लिए बहुत बड़े महाउत्सव है। तो संगवारी हो, आप मन देखत हो छत्तीसगढ़ के मोस्ट वायरल पंडाल, टाइटैनिक जहाज वाले, छत्तीसगढ़ के टाइटैनिक जहाज वाले ये गणेश पंडाल है और यहाँ के ये गणेश महाराज है। तकरीबन तकरीबन एकर खर्चा आहे 20 लाख रुपया। 20 लाख रुपया में तैयार होए ये गणेश पंडाल है। हमर रायपुर के शान है, आन बान शान। ये आप मन ला कालीबाड़ी में देखे ला मिलही और बहुत ज़्यादा आकर्षित है, बहुत ज़्यादा भीड़ भी है यहाँ पास, देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, छत्तीसगढ़ के टाइटैनिक जहाज और भक्तगण मन के बहुत ही ज़्यादा भीड़ उमड़ गे हे यहाँ पास। बहुत ही ज़्यादा कालीबाड़ी में एकदम जाम रहिस हे। हमन तो गे रहेन तो फंस गे रहेन, लेकिन फिर भी कैसे भी करके दर्शन कर लेन, मजा आगे देख के। तकरीबन तकरीबन 20 लाख रुपया के में खर्चा आए हे और छत्तीसगढ़ के सबसे महंगा पंडाल में से एक है ये ह। आप मन देख सकत हो, ये कालीबाड़ी में स्थित है, हमर रायपुर छत्तीसगढ़ में। तो संगवारी हो, आप मन जरूर आहू, जहाँ से मोला देखत हो आप मन कमेंट करके बताहू कि आप ला ये पंडाल कैसे लगिस हे। तो संगवारी हो, आप मन ला जल्द से जल्द यहाँ आना है और देखना है गणेश महाराज ला। तो संगवारी हो, हमन आ गे हन टिकरापारा में श्री बाल मित्र मंडल गणेश उत्सव समिति मा। यहाँ भोलेनाथ अपन परिवार सहित विराजे हे कैलाश पर्वत मा। जैसे कि आप मन देख सकत हो, पूरा परिवार है एक साथ एकजुट बैठे हे और दर्शन देवत हे। हर हर महादेव, जय भोलेनाथ। तो संगवारी हो, ये आप मन देख सकत हो केदारनाथ के झलक। वाह, बहुत ही सुंदर। मोर तो वैसे भी फेवरेट जगह है केदारनाथ। यहाँ पास आप शंकर भगवान ले देख सकत हो, पंचमुखी रूप में बैठे और गणेश भगवान ह जाप करत हे। बहुत ही सुंदर दिखत हे। और संगवारी हो, जैसे कि आप मन टिकरापारा से गुजरहू तो आप ला ये जरूर दिखही, बहुत ही भव्य सजे हे यार। तो संगवारी हो, ये आप मन देख सकत हो दुर्गा चौक के गणेश महाराज ला, और ये है नटराज रूप मा नृत्य करत। और ये हमर भाई मन हे, एमे राजा भाई भी हे, और ये ओकर गणेश पंडाल, गणेश महाराज। जय गणपति बप्पा। लाइक करो, सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धमतरी के भाई मन मिल गए हे। अब मोर फेवरेट जगह आप मन तो जानत हो ना, तो चैनल ला लाइक करो। जय जोहार संगवारी मन ला। तो संगवारी हो, ये है हमर दुर्गा चौक के गणेश पंडाल, मॉडल्स क्लब। मॉडल्स क्लब की ओर से बनाए गए गणेश पंडाल ही बहुत ही आकर्षक और बहुत ही भव्य, पूरा सजा दे हे गणेश महाराज जी ला। और ये एक प्रकार से पूरा झांकी है, एमे आप मन देखो, पूरा झांकी है यहाँ। ये देखो हनुमान जी, सुग्रीव जी, लक्ष्मण जी और ये श्री राम जी हमर भोलेनाथ के आराधना करत। पूरा वानर सेना आप मन ला दिखही यहाँ पास। ये जामवंत जी है, नील महाराज जी है हमर, और ये हमर गणेश महाराज जी। देख सकत हो संगवारी हो आप मन ह, बहुत ही आकर्षक। संगवारी हो, आप मन ला यहीं बर्फ के एक शिवलिंग भी दिखे ल मिलही, जो बहुत ही मनमोहक हे। त संगवारी हो, ये भी है हमर दुर्गा चौक के पंडाल, गणेश महाराज के पंडाल। ये छत्रपति शिवाजी के रूप में है, देख सकत हो आप मन ह, बहुत ही आकर्षक, बहुत ही मनमोहक। तो संगवारी हो, ये है हमर रावण भाटा के गणेश पंडाल। और आप मन देख सकत हो, जैसे कि मैं आप मन ला पहली गणेश पंडाल दिखाए हूँ, हर समय आप मन ला नया नया गणेश पंडाल दिखाए और बहुत ही अच्छा तरीका से सजाए गए हैं। ये साल आप मन के लिए बहुत अच्छा जाही, बहुत अच्छा रही, जैसे कि आप मन दर्शन करत हो मोर साथ। संगवारी हो, तो मैं आ गए हूँ अपन खुद के कॉलोनी में, श्री रुद्र गणेश उत्सव समिति परिवार की ओर से। ये हमर गणेश महाराज है, ये हमर पंडाल है कि आप मन देख सकत हो, एकर अध्यक्ष है विकास निर्मलकर भाई। तो आप देख सकत हो कितना अच्छा गणेश पंडाल है और कितना मस्त सजाए गए हैं यार। हर गणेश पंडाल ला बहुत ही उम्दा तरीका से सजाए गए हैं। हमर कॉलोनी के गणेश महाराज बहुत ही सुग्घर। अरे महाराज, हेलो हाय बोलना का महाराज, कैसे लगत हे? एकदम मस्त। अच्छा लगत ना? हाँ। ये अध्यक्ष, जय जोहार गणेश उत्सव समिति, अवधपुरी, भाटागांव, रायपुर। ये हमर कॉलोनी के गणेश महाराज। अउ ओ तरफ हे मोर घर। अउ ये हे भांचा। कैसे भांचा? कैसे लगत हे?